मैं आपके माध्यम से मैं बोलत हूँ, हिंदुस्तान में होही तो कहूँ भी सुनत रहे, ते मोर घर आबे ना तो घुसन नहीं दों तोला, घुसन नहीं दों। ऐसे कलाकार बनना, छी। अरे बहन बेटी, माँ बहन भाई बैठिन हे, ओमन के सामने ऐसे गंदा तरीका से माँ के गाली बकत हे। आप एक दो एपिसोड देखो, जब शुरू शुरू बड़ा अच्छा लगथे, जहाँ गाली बकथे ना, और हिंसा, अतकी हिंसा, एकर परिणाम हे मोनालिसा, एकर परिणाम हे चाचा भतीजे के दुष्कर्म, एकर परिणाम हे छुराबाजी, एकर परिणाम हे चक्कूबाजी। अरे फिल्म ला, ये फिल्म वेब सीरीज के विरोध होना चाहिए। मैं एकर बर आवाज उठाए के कोशिश करत हूँ, लेकिन मैं छोटे से कलाकार हूँ, मोर इतने औकात नहीं है। मैं केवल निवेदन कर सकत हूँ, आप ले भी निवेदन करत हूँ कि ऐसे गलत चीज के विरोध करो। हे आगू जय हो घर के दाई, पाछू मंदिर मा जाई, नहीं तो पूजा पाठ ये ढकोसला। सरंगी जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। चार बार मुड़ी फोड़िस हे। हाँ। लेकिन वो टाइम के बाद देखो, चार बार मुड़ी फोड़े के बाद भी कभी भी हमन के माँ बाप, उनकर माँ बाप में झगड़ा नहीं होइस हे। अच्छा। आज तो काकरो लइका ला छू दो तो कितना बड़े प्रॉब्लम हो जाथे। मोर सोना चांदी हीरा रे, तोर बिन ये दुनिया कीरा रे। मन मा मोर एक ठन सपना हे, मोला तोर संग जीना मरना हे, मोला तोर संग जीना मरना हे। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस तैं, हाय भर आइस देहे तोर, का विटामिन खावथस। हाँ, जब ले देखेंव दिल म झनकार होगे रे, अइसे लागे जोड़ी तोर ले प्यार होगे रे, तोर ले प्यार होगे रे। जब स्टेज में रथों, मन ऐसे सम्मान करत रथे ना, तो मैं अपन वो चीज ले याद करत रहिथों कि मैं जोन भी गलती करे हूँ जीवन में, जो भी मोर से भूल होइस हे, वो भूल, अगर भूल करे के बाद लोग इतना सम्मान करत हैं, तो अगर काश मैं वो भूल नहीं करे रहतेंव, तो अउ कतक सम्मान पातेंव। हे चंदवा बैगा जांजगीर के चंदवा बैगा गा, नीम के सांटी मार के बैगा भूत भगावे गा। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर संग में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक दिलीप षड़ंगी जी, जिखर मन के गीत ला आप मन ह बहुत सुनत हो और काफी समय से मन ह गावत हे। बात करें इखर मन के गीत के, तो का साबुन चुपरथस गोरी से जो शुरुआत होय रहिस हे, आज इखर मन के वो गाना के शुरुआत से लेकर के अभी तक जितना भी मन ह गाना गाए हे, हिट ऊपर हिट गाना गाए हे, ऐसे इखर मन के हर एक गीत के बात करबो तो आप मन के जुबान में बसे होही। तो बस, हमन ह आज गोठ बात करबो और जानबो इखर पूरा कला जीवन के बारे में। और इखर मन के गीत में संगवारी हो, ऐसे ऐसे मन ह गाना बनाए हे, जेन ह गीत के माध्यम से मन ह संदेश दे के कोशिश करथे, भाईचारा के गीत रहिथे, इखर मन के राष्ट्र हित के गीत रहिथे। तो बहुत सारा ऐसे विषय पर हमन बातचीत करबो और इखर मन के बारे में पूरा जानबो, आखिर कहाँ रहना होथे, कहाँ तक पढ़ाई लिखाई करे हे, सब चीज ला जानबो। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ और गोठ बात करबो, साथ ही साथ इखर मन के गाए हुए सुपरहिट गाना मन ला सुनबो भी। तो ठीक है संगवारी हो, आप मन ह कहीं जाहू मत, पूरा वीडियो में बने रहो और ये पूरा वीडियो ला देखे से पहले तो आप मन ह लाइक कर दो, ठीक है। तो चलो संगवारी हो, ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ आदरणीय दिलीप षड़ंगी जी। सर, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार, जय श्री राम। जोहार। और मोर मितान के दू ठो मितान घर में आइन हे, ओमन के स्वागत है। जी जी, अपन थोड़ा बारे में बताते हो कि आप मन के जन्म कौन गांव होए हे, कहाँ तक पढ़ाई लिखाई होए हे, कब के जन्म है आप मन के? मैं तो रायगढ़ में जन्मे हूँ, छत्तीसगढ़ में, और ऐसे सन 1959 में 31 अक्टूबर के। पढ़ाई लिखाई में बीएससी करे हूँ, एमए करे हूँ, एलएलबी करे हूँ और डिप्लोमा रेडियो मैकेनिज्म में है। और अभी आप मन के आशीर्वाद से खैरागढ़ ले डॉक्टरेट के उपाधि, मानद उपाधि मिलिस हे। जी, तो सर, आप मन के जन्म प्रॉपर शहर में होए कि कोई गांव में? नहीं, गांव में नहीं, प्रॉपर रायगढ़ शहर में मोर जन्म होइस हे। जी, तो अभी वर्तमान में कहाँ रहना होथे आप मन के? वर्तमान रायपुर, सालासर क्रीन्स, सरोना, जहाँ आप बैठे हो। जी जी, तो रायपुर आए के कारण कि यहाँ सर्विस आप मन के रहिस हे त आए हो कि हाँ। कलाकारी लाइन से आना मैं भिलाई आए रहे लइका मन ला पढ़ाए बर। अच्छा। और वहाँ ले 6-7 साल रहे के बाद लइका मन के जब पढ़ाई वढ़ाई हो गइस चालू, बने शुरू होइस, अच्छा होइस, मैं सफल रहे हूँ मैं, माँ के कृपा ले। तो तेकर बाद रायपुर में शिफ्ट होए, काबर के रायपुर ले अब तीनों लइका बाहर बाहर हैं, तो हमने आना जाना में सुविधा होथे, तेकरे बर यहाँ आए थे। जी, तो आप मन के जैसे घर परिवार के जैसे हमन बात करबो, जब गीत संगीत के जो शुरुआत होइस आप मन के, तो परिवार में पिताजी, माताजी या कोई वैसे कोई कलाकार हे सर, गायक? मोर बड़े पिताजी भवानी शंकर षड़ंगी जी बहुत अच्छा कवि रहिन और बहुत अच्छा क्लासिकल के जानकार रहिन। मोर बड़े भैया बसंत भी अच्छा गात रहिस और मोर बाबूजी ला संगीत के और पिक्चर के बड़ा शौक रहिस। मोर माँ भी थोकन भक्ति पूजा पाठ वाली है और सौभाग्य से मोर धर्म पत्नी भी पूजा पाठ वाली निकलिस। जी। तो बस वैसे थोड़ थोड़ सब अंग ले लेके आपके कृपा ले आगू बढ़त हूँ। जी, तो सर, आप मन के उमर कतेक रहिस होही तब आप मन हा गाए के चालू कर दे, गीत संगीत के प्रति आप मन ला रुचि होए ल धर लिस? मैं लगभग 9 साल, 10 साल होए होही मोला। मैं चौथी क्लास में कतक उमर होए रहिथे, वही टाइम ले चालू करे हूँ। तो ताहले बस चलत हे अभी ले। जी, जी, तो शुरुआत, जैसे आप मन के बतात रहे चौथी क्लास, तो स्कूल मन में भी आप मन गाना गाए चालू कर दे रहे हो उस समय? बिल्कुल, स्कूल कॉलेज में गात रहे हूँ, ओकर बाद तहाले स्टेज में जाना शुरू करे। तहाले वो आप का साबुन चुपरता सीट हो गइस, तहाले ओकर बाद आमा पान की पतरी, फिर रन भन रन भन, फिर साईं भजन, फिर ऐसे करत करत फिर सोनू निगम जी लगवा लें, कुमार सानू लगवा लें, अनुराधा पौडवाल जी गा डारिन, और आपके नितिन मुकेश जी लगवा डारे। तहाँ थोकन हिम्मत हर बाढ़ गइस कि अतकी बड़े बड़े कलाकार मन लगवाए हों, तहाँ थोकन बाढ़ के थोड़ा कॉन्फिडेंस आइस। तो आज तेकरे परिणाम है कि आपसे बड़े बड़े यूट्यूबर मन मोर संग में बैठिन हे, मोर सौभाग्य है। हमर सौभाग्य सर कि आप मन अपन बाजू में बैठा रहे हो, जेला हमन बचपन से सुनत हन, देखत हन टीवी में, रेडियो में, तेला देखत हन। आज जब मौका दे तेखर ले तो आप मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद दूँ सर। ऐसे जब कोई कहिथे ना, तो मोला ऐसे चींटी चाबे के सही लागथे, मोला लगथे कि मैं सच में ऐसे है का? नहीं, नहीं, कि मैं सुनत हूँ कहीं ऐसा तो नहीं। काबर कि वास्तव में बताऊँ आप ला, मैं मोर मितान के माध्यम से बतावत हूँ, मैं दर्पण ला देख के हाँसथों, मोला कुछू नहीं आय भाई। मैं अच्छा गाए भी नहीं जानों, ना अच्छा बजाए नहीं जानों, ना अच्छा लिखे जानों, लेकिन कोन जाने कोन जनम के कृपा है, कोन जनम के आशीर्वाद है, कोन जनम के प्रतिफल है कि कुछू गाथों तो लॉटरी से हिट हो जाथे। तो मैं लॉटरी वाला धनवान हूँ। नहीं, नहीं सर, आप मन के हर गाना ला लोगन मन पसंद करत हे। तो आप मन के बता तो पहली गाना का साबुन चुपरथस गोरी, हाँ। वहाँ से शुरुआत होइस सर। एल्बम के कैसेट के का नाम रहिस सर? छुई मुई नाम रहिस ओकर। हाँ। और ओला हमर रमेश महानंद जी, हमर उड़ीसा के संगीतकार, हमर मित्र, वो उड़िया में बनाए रहिन, काय साबुन माखुछु लो नोनी। और हमन मिलजुल के फिर मतलब छत्तीसगढ़ी में करेन। और मन के संग मोर आना जाना सब रहिस, ओकरा उड़िया गाना मन से, जबकि संबलपुरी गाना मन से मोर प्रभाव पड़थे ओमा। ये सब मोर दोस्त रहिन, आपके कोरी कोरी नरियर चढ़े, एक केरी केरी सुना दुबा नाम के उड़िया गाना रहिस, हमर सरोज महानंद जी हमर मित्र रहिन, ओकर संगीतकार रहिन, अनुराधा पौडवाल लगवाए रहिन, वो भी मोर साथ में रहिन। तो साथ साथ में रह रह के ना ये गाना मन बनिस और एमा ओमन के कृपा भी है। आज सरोज महानंद जी नहीं है दुनिया में, लेकिन कहीं ना कहीं ओमन के कृपा है मोर ऊपर। जी। और ओकरे बर आप के बीच में मैं जी, तो कौन से सन में रिलीज करे रहो गाना ला, याद होही? वो तो कोरी कोरी नरियर तो हो गिस लगभग, का साबुन चुपरथस शुरुआत? का साबुन चुपरथस हो गिस हे लगभग 32-33 साल हो गए। 33 साल हो गया, 33 साल हमर उमर नहीं होय। जी, तो वो गाना थोड़ा गुनगुनाते हो का सर, ओकर बाद फिर गोठ बात करतेन कहात रहे। बिल्कुल। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस तैं, हाय भर आइस देहे तोर, का विटामिन खावथस, का विटामिन खावथस। बहुत सुघर सर। तो ये गाना जब सुपर डुपर हिट होइस, जनता जनार्दन बहुत पसंद करे बर धरिस हे, तो कहीं ना कहीं ये गाना के बाद से आप मन के पहचान बढ़िस। हाँ। ओकर बाद लगातार एक के बाद एक गाना आप मन रिलीज करे हो। हाँ। तो ये गाना जब रिलीज मत करे हो अपन, हिट होइस हे, ओकर बाद के आप मन के जीवन कैसे चलिस? अब जहाँ कतेक बदलाव दिस? जहाँ गाना हिट होइस, तहाँ तो ऑफर आना चालू हो गिस। हाँ। तो वही ऑफर में सब गाना लगात चले गए। हाँ। और थोकन लिखे के भी शौक रहिस मोला और कविता भी करत रहे मैं। बहुत पहले प्रेस में भी रहे, प्रेस में बेबाक कलम से लिखत रहे मैं। और ओमा भी, ओकर भी परिणाम मोला, एक्चुअली मैं ये जगह में आज हूँ तो मैं मोर कारण नहीं है, मोर संगत जो मोर साथ में रहिन, मोर मित्र मन, प्राय मोर जतकी मित्र रहिन, डॉक्टर रहिन, माने डॉक्टर, पीएचडी डॉक्टर, और उमन के साथ में रह के जैसे डॉक्टर बिहारी लाल साहू, डॉक्टर मीनकेतन प्रेमिल, डॉक्टर धनीराम पटेल जी, ये सतीश देशपांडे जी, इंग्लिश प्रोफेसर, अनिल मुशरीफ जी, ऐसे बड़े बड़े, अभय पांडे जी प्रोफेसर, तो ये मन के साथ में रहे हूँ, तो शायद ओकर प्रभाव है कि थोकन मोला में ज्ञान के ओमन के जो दिया ले थोकन ज्योति मैं पा गया हूँ, बाकी कुछ नहीं है। तो सर, आप मन के जितना भी गाना है, खुदे लिखे हो सब ला? लगभग 70% गाना मैं खुद लिखे हूँ। बाकी अब सबसे मुख्य गाना जो है, जो मोर सबसे ज़्यादा चलथे, आमा पान के पतरी, ओला अमित प्रधान लिखिन हे। जी। और घर घर दिया घर घर बाती, ओला डोलामणि देवांगन जी लिखिन हे। और चंदवा बैगा ला कुश शर्मा जी लिखिन हे। और जब ले देखेंव दिल मा झनकार होगे, ओहू ला अमित प्रधान लिखिस हे। और ऐसा बहुत सारा और दूसरा गाना है, जैसे छुनुर छुनुर पैरी बाजे, और आपके अभी नैन लड़ा ले, ये ऐसा बहुत सारे गाना जो मैं भी लिखे हूँ। जी सर, बिल्कुल। सर, वो गाना के आप जिक्र करे हो, जब ले देखेंव, बहुत सुघर गाना सर, एकदम। हे जब ले देखेंव दिल मा झनकार होगे रे, हाँ, जब ले देखेंव दिल मा झनकार होगे रे, अइसे लागे जोड़ी तोर ले प्यार होगे रे, तोर ले प्यार होगे रे। क्या बात है सर, जब आप मन के गाना इतना चले बर लगिस हे, ओ समय आप कुंवारा रहे हो, तो आपो ले कहीं ना कहीं कुंवारी लड़की मन ह प्यार करे बर धर ले रहिस होही, चिट्ठी पत्री भी बहुत आत रहिस होही, फोन वोन, का कहना चाहो एकर? नहीं, वैसे तो बहुत सारे ऐसे रहिन, अब कॉलेज टाइम में रहिथे, लोग लाइक करने वाले रहिथे, लेकिन मोर तरफ से कहूँ तरफ ज्यादा ध्यान नहीं रहिस। भावे नहीं देत रहे? हाँ, नहीं, नहीं, ऐसे नहीं, ऐसे नहीं। ओमन मोला भाव नहीं देत रहिन, लेकिन मैं ज्यादा उतना इंटरेस्ट नहीं ले हूँ। अच्छा। और ओकरे बाद मोर शादी भी मोर से ही आर्टिस्टिक फैमिली ले होइस। ओमन मोर जोन ससुराल के परिवार है, ओमन हमर परिवार से पूरा आर्टिस्टिक परिवार है। तो लव मैरिज कि अरेंज मैरिज सर? अरे लोग, आप हमर घर में कहिथें लव मैरिज, लेकिन लव मैरिज नहीं है। मैं देखे गे रहे हूँ, 2 महीना बाद वो हमर मिसेस ला पता चलिस कि यही वो लड़का है जो साबुन चुपथस गोरी उड़ीसा में जाकर हिट होइस कहिके। अच्छा। और ओमन वो गाना में वो टाइम नाचत रहिन। जी। तो जब मैं देख के आया हूँ तो 2 महीना बाद उन ला पता चलिस कि यही वो लड़का जो आया देखे बर कहिके। तो वो भी खुश हो गइस। जी, तो वो समय पूछते रहे होगा, "का साबुन चुपरत?" मैडम जी। ये तो रहिस सर हंसी मजाक। आप मन के गाना में हमन देखथन सर, संदेश छुपे रहिथे। जैसे हमन बात करबो गाना के, घर के दाई, घर घर दिया, जी, जी, जी। और ओखर छोड़ के दारू, जैसे वो बात करबो गौ हत्या ऊपर, जी, जी। मतलब ऐसे ऐसे अनेकों गीत आप मन ह लिखे हो। जी, जी। एखर का कारण है कि कई झन ऐसे गायक कलाकार मन ऐसे ज्यादा ध्यान नहीं दे, जी, जी। कई झन मन ह, लेकिन आप एकदम फोकस करथो ऐसे टाइप के जो टॉपिक ला, का कारण है? ये बात बर मैं मोर मितान के आप भाई मन ला हृदय ले धन्यवाद देवत हूँ कि आप एक अच्छा चीज ला फोकस करे हो। जी। हमला आज इंस्टाग्राम में 13 लाख लोग फॉलो करथे, तो हमर ले कुछ अच्छा एक्सपेक्ट करथे। और मान लो हम गाना कोई गात हन तो गाना में कोई संदेश छुप जाए, तो प्रायः कोशिश करथों मैं, जैसे आप बोले घर के दाई, तो घर के दाई ला मैं घर घर दिया ट्यूनिंग ले, घर घर दिया बहुत हिट होइस हे, डोलामणि देवांगन जी के। जी। मैं ये चार लाइन ला बनाए हूँ, गाए लोग, ओकरे बर शायद हमर छत्तीसगढ़ के जतकी देवी भाई बहनी मन हे, दीदी मन हे, बहुत मोला सम्मान देथे। ओकर बाद मैं हृदय ले आपके माध्यम से धन्यवाद देवत हूँ। ओकर चार लाइन हे। जी। हे आगू जय हो घर के दाई, पाछू मंदिर मा जाई, नहीं तो पूजा पाठ ये ढकोसला। सरंगी जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। ए घर के दाई भूखन होही बिरथा ए चढ़ावा तोर। ए घर के दाई भूखन होही बिरथा चढ़ावा तोर। कतको तैं चढ़ा ले छप्पन भोग ला। सरंगी जंतर मंतर जम्मो तोरे चोचला। और इस संदेश में अपन आप ला ही देथों और लोग बाग स्वीकार करथे, कृपा है ओमन के। जी, जी। सर, आप मन के शुरुआती दौर में जैसे बात करबो, लोक कला मंच खुद के रहिस हे कि कखरो में जात रहे हो? मैं पहले ऑर्केस्ट्रा में गात रहे, मुकेश जी के गाना गात रहे और मिमिक्री करत रहे। और वो टाइम रोंगोबती हिट होय रहिस, तो रोंगोबती ला डिफरेंट डिफरेंट कलाकार मन कैसे गाही, एक मैं मिमिक्री करत रहे, तो वो टाइम मोर उड़ीसा में बहुत कार्यक्रम होत रहिस। तो मैं संबलपुरी अंचल के जितना कलाकार हैं, जो जतकी भी भाई, पद्मश्री जितेंद्र हरिपाल जी हैं, रमेश महानंद जी, अशोक रथ जी हैं और प्रभासिनी रथ जी हैं, कृष्णा पटेल जी हैं, फकीर पटनायक जी हैं, ऐसे बड़े बड़े जो दिलीप बाग जी हैं, तहसील पति जी हैं, सुनील पति हैं, मिनती पति हैं, मालती पति हैं, विजय लक्ष्मी दास जी हैं, मैं जतकी नाम मोला याद आथे, मन के संगत में रह के और टाइम गात, तो ओकर असर मोला मिलिस और मोला ओकर बहुत ज़्यादा, बहुत ही ज़्यादा ओकर लाभ होइस जीवन में नाम के। मैं हृदय ले वो सब कलाकार मन ला अपन गुरु मानत हूँ। और आप ला बता दूँ, मैं आदरणीय तीजन बाई जी के, सूरज बाई खांडे जी के, घसनीन बाई जी के, बहुत सारे जो हमर सीनियर कलाकार हैं, ओमन के गाना ला, जब छत्तीसगढ़ी गाना मोर हिट होइस, का साबुन चुपथस गोरी, तो वो टाइम मोला गिल्टी भी फील होइस, गाना तो हिट हो गइस, लेकिन अब मैं छत्तीसगढ़ी वो टाइम उतना नहीं गात रहें, हिंदी गाना गात रहें। तो ये मन सबला ना मैं वो टाइम ईयरफोन में लगा के वो वॉकमैन में कंटिन्यूअसली सुने हूँ। और ये मन के प्रभाव है, मैं ओमन ला हृदय ले, माने देवी, माने मोर बर भगवान है ओमन। ओमन के जोन प्रभाव पड़िस, मैं छत्तीसगढ़ में आज जो गाना लिखत हूँ, गात हूँ, ये सब बड़े बड़े कलाकार मन के कृपा है मोर ऊपर। जी, जी। तो ओ समय ऑर्केस्ट्रा में जात रहे हो, हिंदी गाना गात रहे हो, तो फिर अलग से खुद वो ऐसे लोक कला मंच मन में कभी आप मन ऐसे जात रहे हो? हाँ, अब ओकर बाद जब मोर गाना हिट होइस, तो मोला फिर बलाना चालू करेन, बलाना चालू करेन, तो फिर मैं अब मोर जब नाम होइस, लोग मोर बात मानत हें, तो वो हिसाब से जसगीत मन ला भी थोड़ा संदेशात्मक बनाना चालू करें। और फिर अभी जैसे आप बोला दारू के ऊपर जी, जी, हाँ। बनाए मैं। दारू के ऊपर ऐसे हमन बात कर सर, ऐसे कोई वैसे जसगीत कभी नहीं बने रहिस मोर ख्याल से, ऐसे लगथे, जहाँ तक मोर जानकारी है, आप पहली गायक हो ऐसे। हाँ, नहीं, ठीक कहत हो, मैं कोशिश करत रहत हूँ कि एक संदेश, ये छोड़ दे दारू, छोड़ दे गांजा, छोड़ दे दारू, छोड़ दे गांजा, दूध दही ला पी, भक्ति रस मा डूब के मोर संग बोल जय माता की, भक्ति रस मा डूब के मोर संग बोल जय माता की। तो ऐसे प्रयोग करत रहें ना, बहुत लोग पसंद करिन। और ओकरे बाद शायद जो बहनी मन हे, बहुत सम्मान करथे। मैं अभी कई जगह कार्यक्रम में गया हूँ, देखे हूँ कई जगह तो जब प्रोग्राम खत्म हो जाथे, जाए खानी दीदी मन, बहनी मन रोथेन और रो रो के विदा करथेन, तो लगथे कि वो कुछ भगवान कोई अच्छा काम करके जाओ। और जब स्टेज में रथों, मन ऐसे सम्मान करत रथे ना, तो मैं अपन वो चीज ले याद करत रहता हूँ कि मैं जो भी गलती करे हूँ जीवन में, जो भी मोर से भूल होइस हे, वो भूल, अगर भूल करे के बाद लोग इतना सम्मान करत हैं, तो अगर काश मैं वो भूल नहीं करे रहते हूँ, तो अउ कतक सम्मान पाते हूँ, वही ला सोचत रहते हूँ। और जब भी कोई ऐसे रिस्पेक्ट करथे, तो मोला अपन पुराना जो भी गलती, काबर कि ये दुनिया, वो एक लाइन है ओमे हिंदी में, यार हमारी बात सुनो, ऐसा एक इंसान चुनो, वो जिसने पाप ना किया हो, जो पापी न हो। तो ऐसे कोई भी इंसान नहीं है। तो मैं जब भी ऐसे जगह में जाता हूँ और जैसे आप जैसे छोटे भाई मन सम्मान करत रथे, तो मोर मन में वही ख्याल आत रथे, काश मैं सचमुच अउ अच्छा होए रहते हैं। जी, जी। सर, जैसे आप मन ला का लगथे, अभी जो हमन देखथन, युवा पीढ़ी कहीं ना कहीं जो नशे के अभी आदी होवत हे और नशा के कारण अपराध बढ़त हे कई प्रकार के, तो ओला आप मन ह कैसे देखथो? का कारण से इसे नशा के बढ़त हे? एखर लिए रोक कैसे लगाया जा सकत हे? एकर सबसे बड़े कारण है, मैं आप ला अभी मोर एक इंस्टाग्राम में वायरल भी होइस हे, सबसे बड़े कारण है अभी के जो वेब सीरीज है और फिल्म है, ए मन ला सजा होना चाहिए। मैं लोग कहथे कानून अंधा है, कानून अंधा एकर बर रहिथे कि वो वकील के तथ्य सुन के जवाब देथे जज, जज कुछ नहीं देखे रहे, लेकिन सेंसर बोर्ड अंधा हो गिस, बहरा हो गिस। छूट गाली बकत हे रक्तांजल ला। आप रक्तांजल वेब सीरीज देखो, छूट गाली, एकदम लाज शरम में वो आर्टिस्ट से नफरत हो गिस देख के। मैं बढ़िया से देखत रहे, बढ़िया लगत रहे, लेकिन देख के नफरत हो गिस। आप खाकी, आप एक दो एपिसोड देखो, जब शुरू शुरू बड़ा अच्छा लगथे, जहां गाली बकथे ना, और हिंसा, अतकी हिंसा, एकर परिणाम है मोनालिसा, एकर परिणाम है चाचा भतीजे के दुष्कर्म, एकर परिणाम है छुराबाजी, एकर परिणाम है चक्कूबाजी। अरे फिल्म ला, ये फिल्म वेब सीरीज के विरोध होना चाहिए। मैं एकर बर आवाज उठाए के कोशिश करता हूँ, लेकिन मैं छोटे से कलाकार हूँ, मोर इतने औकात नहीं है। मैं केवल निवेदन कर सकत हूँ, आप ले भी निवेदन करत हूँ कि ऐसे गलत चीज के विरोध करो। जय जोहार। जी, जी, बिल्कुल। आप मन इंस्टाग्राम में पोस्ट भी करे रहो, बहुत वायरल हो रहिस हे। अब ये सब चीज बिल्कुल नहीं होना चाहिए। और कहीं कोई भी फिल्म बनाते एक संदेश दे के कोशिश करना चाहिए, ताकि समाज ला अच्छा संदेश दे, ना कि ऐसे गलत जो हाँ, वही मोर कहना है कि आप ला लोग सम्मान कर, आप बताओ वो आदमी, वो इतना बड़े कलाकार है, जो नाम नहीं लो मैं, जो भी गाली मैं आपके माध्यम से मैं बोला हूँ, हिंदुस्तान में होही तो कहूँ भी सुनत रहे, ते मोर घर आबे ना तो घुसन नहीं दों तोला, घुसन नहीं दों। ऐसे कलाकार बनना, छी। अरे बहन बेटी, माँ बहन भाई बैठिन हे, ओमन के सामने ऐसे गंदा तरीका से माँ के गाली बकत हस। वो भी माँ के गाली काकर बकत हस? जो अंग्रेज मन छोड़ के गिन हे, अंग्रेज मन के दिए हुए गाली ए बर। अंग्रेज मन हिंदुस्तानी मन ला ज्यादा इरिटेट करे बर वो गाली ला बनाए रहिन, और तें वो गाली ला बकत हस और कलाकार बनत हस। मोर घर घुसन नहीं दों तें तोर सही कलाकार ला। बिल्कुल, बिल्कुल सर, ऐसन टाइप के तो बिल्कुल नहीं होना चाहिए और एला बिल्कुल ध्यान देना चाहिए, ताकि ऐसे समाज में गलत संदेश नहीं जाना चाहिए। जाना चाहिए। आप अच्छा साफ बढ़िया करना हो, और मान लो जगह में गाली आप, तो आप चेहरा में एक्सप्रेशन ला के बताओ, आप गुस्सा दिखाओ तो गुस्सा दिखाओ, वो गाली बक के कोई ये करते हैं। जी। हिंसा, इतना हिंसा, अरे बाप रे, माने देखत नहीं बनथे वेब सीरीज, तो बंद कर देना चाहिए। जी, जी। सर, आप मन के स्टेज शो में भी हमन हा देखथन, भाईचारा, राष्ट्र के प्रति आप मन के समर्पण दिखाई देता और कहीं ना कहीं ना केवल आप मन हा जो गाना गाथो, रिकॉर्डिंग करथो यूट्यूब में, जैसे अभी गाना आथे आप मन के, ओखर अलावा जनता मन ला सीधा आप मन हा संदेश देथो स्टेज मन में, एखर बारे में भी आप मन हा बताओ। हाँ, मैं करत रहता हूँ, जैसे फैशन के ऊपर है या फैशन के ऊपर, फैशन के ऊपर भी मैं बीच में संदेशात्मक गा रहे हैं। वो हर हमर कश्मीर के पहाड़ी गीत ले प्रभावित रहिस। हे छुनुर छुनुर, हे पाँव के तोरे, हे छुनुर छुनुर पाँव के तोरे पैरी ह नंदा गे, फटहा चिरहा जींस के ये फैशन कहाँ ले आ गे, फेर से पहिर ले न गोरी कुर्ती सलवारा, ले आ ना रे, हाँ, हाँ, ले आ ना रे, पुराना फैशन ला दोबारा। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे कोशिश करत रहिथों, जो मोला लगथे बनात रहिथों मैं। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जी। एखर लिए भी आप मन हा गाना बनाए हो कि भाईचारा के संदेश देत हो। हाँ, मोर मंच में मैं सब गात हूँ, छत्तीसगढ़ी के साथ साथ थोकन हिंदी, हाँ, हिंदी रथे। हिंदी। और कोशिश करता हूँ कि हमर मंच में एक जहाँ जहाँ भी हम जात हन, वहाँ सम्मान पाके आई, बाद में हमर जाए के बाद कोई गाली न दे। इज्जत दे, तो ओकर बर वो भाईचारा के ऊपर चार लाइन गाथों मैं। इंसान से इंसान का हो भाईचारा, यही पैगाम हमारा, यही पैगाम हमारा। बस यही ऐलान मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ, आदमी से प्यार करता हूँ। यही मैं जोड़ देता हूँ, जो मैं लिखे हूँ, ये तो गायक काकरो दू बड़े गायक मन के, मैं जोड़ देता हूँ मोर ला। हिंदू, सिख, ईसाई, मुसलमान कहो ना, हिंदू, सिख, ईसाई, मुसलमान कहो ना, इंसान की औलाद हूँ, इंसान कहो ना, इंसान की औलाद हूँ, इंसान कहो ना। बहुत सुघर सर, बहुत सुघर सर। हाँ। सर, जैसे आप मन जब छोटे रहे हो तो गाना सुनत रहे हो कखरो, चाहे वो बॉलीवुड के सिंगर हो, चाहे अन्य सिंगर हो, तो काखर से ज्यादा प्रभावित रहे हो आप मन? मैं स्वर्गीय मुकेश जी के गाना ला ज्यादा मोला, मैं गात रहे हूँ। बाकी अब मिमिक्री में सब करत हैं, सब गाना गात हैं, लेकिन मुकेश जी के गाना मैं ज्यादा गात रहे हूँ। जी, तो अभी कुछ मिमिक्री के कुछ झलक दिखाना चाहू सर आप मन? अब मिमिक्री के झलक में रेलवे में पूरा लंबा चौड़ा तो नहीं सुना सकों, दू लाइन, दू दी लाइन आपके लिए सुनाओ। तो रेलवे के ऊपर बनाए रहे हैं, बाकी आप पूरा स्टोरी ला नहीं बताओ। डब्ल्यूटी की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये रेल है तुम्हारा, टीटी तुम ही हो कल के। यारों टिकट कटा के पैसे नहीं गंवाना, जहां भी तुमको जाना टीटी को बस पटाना, रख दोगे एक दिन तुम सरकार को डुबो के डब्ल्यू। वो टाइम बनाए रहे थे, वही में बनाए रहे हैं। वो टाइम का हम, आजकल तो गाड़ी में बहुत सुविधा हो गई सर। जी, जी। पहले हमर, मैं 28, 25, 26 साल पहले की बात कर रहा हूँ, तो वो टाइम का हमर रायगढ़ और झारसुगुड़ा जो रोड में गाड़ी में बहुत स्मगलिंग होए, तो इवन लेटरिन बाथरूम के में, टॉयलेट में भी लकड़ी चावल भराए रहे, तो वो मैं मन्ना डे साहब के गाना ला मैं पूरा मिमिक्री का आइटम है, मैं ओमे डाले रहे हूँ, ओकर चार लाइन है। सारे डिब्बे गंदे हो गए, बैठे तो बैठेंगे कहाँ, पाखाने में लकड़ी चावल, जाएं तो जाएंगे कहाँ। सारे डिब्बे गंदे हो गए, बैठे तो बैठेंगे कहाँ। हो भी टिकट अगर पास में तेरे, तो भी तू ना सीट पाएगा। बात पटा ले जो टीटी से तू बर्थ में सोता जाएगा। बात ईमान की, बात ईमान की करने वाले, खड़ा खड़ा रह जाएगा। ऐसे देश में एक हास्य के भी पुट रहिस, एक कैसेट के नाम रहिस गुलछर्रे, वही 6 में टाइम निकले रहिस सर। तो हास्य के पुट रहिस, अगर कोई ला जगह नहीं मिलत हे, 26 साल पहले, तो अनुराधा पौडवाल जी उदित नारायण जी ला पूछत हे, क्या करते हो साजना, जगह नहीं हमें मिलती, कोई उपाय तो करो रे, सीट एक खाली करो रे। तो उदित नारायण जी कहते हैं, ठहरो मेरी जाने जाँ, मैं जूता खोलता हूँ, ठहरो मेरी जाने जाँ, मैं जूता खोलता हूँ, मोजे के बदबू से पूरा डिब्बा मैं खाली करता हूँ। और मोजा ला खोल देते हैं, जूता ला ऐसे अड़ा देते हैं, तो ऊपर में लता जी और मुकेश जी सोए रहते हैं बर्थ में, ऊपर बर्थ में, तो वो सोए रहते हैं ना, मन दोनों गाते हैं। तो मुकेश जी गाते हैं, जाने मोजा किसका है, नहीं धोया जिसका है, मरे चूहों सा बदबू ये मारे, मोजा हटा ले रे, सीट हथिया ले रे। जाने ये कैसे लोग हैं जिनके मोजे नहीं धुलते कई दिन से, ऐसा मोजा काम में लाना, हम सबको टीटी से बचाना, तब मोजे को दिखाना। तो टीटी साहब आते हैं और जैसे ही मोजा खोलते हैं, टीटी ला कोई असर नहीं, टीटी अपन कोट निकालते, घुमा देते हैं, सब कलाकार बेहोश हो जाते हैं। अच्छा। ये पूरा ये के सार ही, बहुत सुघर। मने गुलछर्रे के सार ही। तो ऐसे बना देना वो टाइम के, अब लइका टाइम शुरू शुरू के टाइम। और फिर भी कोशिश रहे। अब जैसे अब बीच में वायरल हो रहिस कि चाय की दुकान, पान की दुकान, कपड़े की दुकान, इस तरह निकट भविष्य में हिंदुस्तान में लगेंगे सरकारी पदों की दुकान, जिसमें बिकेंगे पद कलेक्टर के, डिप्टी कलेक्टर के, तहसीलदार के, नायब तहसीलदार के, पुलिस हवलदार के। तब दिवाली के मौसम में ये दुकानदार भी चीखेंगे, चिल्लाएंगे, अपने दुकान के आगे एक बड़ा वाला बोर्ड लगाएंगे, लूट सके तो लूट, दिवाली के उपलक्ष्य में रेंजर के पद में 20 प्रतिशत छूट। इन दुकानों में सैकड़ों काउंटर्स लगे होंगे, प्रत्येक काउंटर पर बिकने वाले पदों के बोर्ड लगे होंगे। आखिरी काउंटर पर लिखा होगा, खरीदिए सस्ता व टिकाऊ, हिंदुस्तानी शिक्षक पद बिकाऊ। टाइम में शिक्षक रहे। जी। और ये लिखे रहेंव मैं, एला हो गए लगभग 37 साल पहले लिखे रहेंव। जी। और ये बीच में वायरल हो गए। जी, जी। सर, तो सर, आप मन हा कौन कौन सा जॉब, का का काम करे हो? मैं तो 12-13 ठो सर्विस करे हूँ, फॉरेस्ट में करे हूँ, इरिगेशन में करे हूँ, शिक्षा विभाग में बहुत, लइका मन के शिक्षा में, और प्राइमरी स्कूल में, हाई स्कूल में, और ऐसे Carmel High School, English Medium High School में पढ़ाए हूँ, कोतरा गवर्नमेंट हाई स्कूल में पढ़ाए हूँ, लेकिन ज़्यादा कहीं भी नहीं टिके हूँ। ये बिजली विभाग में मैं 32 साल सर्विस करे हूँ और ओमन के बिजली विभाग के जो चपरासी ले लेके चेयरमैन तक मैं पालागी कहत हूँ कि जोन मन मोर से ही छोटे से आदमी ला और छोटे से कलाकार ला अपन संस्था में राखिन और आज इतना समय मोला मिल पाइस कि मैं ये कर सके हूँ, ओकर बर हृदय से आभार व्यक्त करत हूँ। जी सर, शुरुआती दौर में जब आप मन हा जब गाना बनाए शुरू करे हो, जब आप मन के पहली कैसेट के लिए स्टूडियो गए हो, रिकॉर्डिंग स्टूडियो, तो वो दौरान कतेक आप मन ला थोड़ा संघर्ष करे बर पड़िस होही कि नहीं, आराम से हो गए? कैसे टाइप के रहिस शुरुआती दौर के जो स्टूडियो के सफर हा? देखो, मैं तो आप ला बताएं कि रंगोवती ये ग्रुप संग बहुत जात रहे हूँ और लगभग 10 साल मैं ओमन के संग गए हूँ और मोला हर बार ये लगे, हर 3 महीना में जाऊँ मैं और हर बार ये लगे कि अब मोला चांस दिही, अब मोला चांस दिही, लेकिन मोला इतना बड़े चांस दिन कि आज ये जगह में मैं हूँ। जी। तो वो चांस भले नहीं दिन, लेकिन ओमन के साथ 10 साल में रह के जो पाए हूँ मैं, वही आज ओकर फल है। तो मैं ओमन के साथ बहुत घूमे हूँ और 10 साल तक। और फिर जब मैं देखे हूँ कि कोई चांस ही नहीं दिन, तो मैं वो टाइम मोर करा लूना रहिस एक ठो, वो लूना ला बेच दे। अच्छा। वो टाइम इवांजल स्टूडियो कटक में रहिस, तो 8000 रुपये लागही कहिस, तो अब लूना बेच के 4400 रुपये करीब इकट्ठा करे और इतनी तती करके 6000 रुपये लेके जाके वहाँ ही छुई मुई, साबुन चुपा था सा रिकॉर्ड तो वो समय के जो रिकॉर्डिंग है 6000 में हो रहिस हे? 8000 में। 8000 में। के ठन गाना रहिस सर? आठ ठो गाना रहिस। आठ ठन गाना। और वो उड़ीसा कटक में हो रहिस हे? कटक इवांजल स्टूडियो। जी। आप मन के ज्यादातर गाना उहेंचे होथे का सर, रिकॉर्डिंग? बताए ना, अब मैं तो, मोर ज्यादा कार्यक्रम, स्टेज कार्यक्रम ओती होय, एती तो होय ही, लेकिन अब वो रंगवती अलग मोर गाना हिट हो गे रहिस, वो रंगवती अलग डिफरेंट डिफरेंट कलाकार मन गाए, तो वो हिट हो गे रहिस। तो ओकरे प्राय उड़ीसा में ज्यादा कार्यक्रम रहे। अब वो कार्यक्रम रहे के बाद अब एमन जब भी मोला बुलाए तो रिकॉर्डिंग वकॉर्डिंग में ही बुलाए, तो मोला बोले कि मैं चांस कुछ दियो का कहिके, तो मैं चांस पाए बर जाऊँ। लेकिन कलकत्ता गेंव, कटक गेंव, भुवनेश्वर गेंव, अब भी दिही चांस, अब दिही चांस, लेकिन कोई चांस नहीं दे जी। चांस आप खुद अपन आप ला दे सकत हो। और आज तो इतना बड़े प्लेटफॉर्म है यूट्यूब, इतना बड़े प्लेटफॉर्म है इंस्टाग्राम, फेसबुक, कि आपका पास अगर टैलेंट है तो आप ला घबराए के जरूरत नहीं है। आप 5 सेकंड में आप पॉपुलर हो सकत हो। टैलेंट आपके खुद में एक जील होना चाहिए। कंपनी वाला खुद आपके पास चल के आए, ये दे गाना गा दो जी, ऐसे करके। जी सर, तो गोठ बात तो जारी रही सर। आप मन के अब एक ठन गाना मोला याद आथे, सुपर डुपर हिट, मोर सोना चांदी हीरा रे। तोर संग जीना मरना, एकदम सुपर हिट गाना, आज भी वो गाना एकदम चलथे सर। मोर सोना चांदी हीरा रे, तोर बिन ये दुनिया कीरा रे। मन मा मोर एक ठन सपना हे, मोला तोर संग जीना मरना हे, मोला तोर संग जीना मरना हे। बहुत पहले गाना है। जी सर, ऐसन टाइप के जो है विचार आप मन के मन में कैसे आ जाथे? ये मैं नहीं लिखे हूँ। एला कौन, अच्छा। एला साहब नाम, मैं अब वो देख के बताया, सब याद नहीं रहे। एला, ये गाना ला, मोला ऐसे सोचे भी नहीं रहे हूँ कि आप एक गाना ला गवा दियो करके। तो ये गाना गीतकार मोला याद नहीं है, लेकिन मैं नहीं लिखे हूँ ये गाना ला। मोला ऐसे लागत है। रोमांटिक गाना ज्यादा आप नहीं लिखे हो का? नहीं, रोमांटिक में देखो, वो गाना बहुत ज्यादा, सबसे ज्यादा मैं, मोर गाना जोन मोला लगथे कि मैं रोमांटिक गाना, मोर गाना में सबसे अच्छा वो है, न धरती म हे कोनो, न कोनो अगास म, लाजवाब जेकर जवाब नइये रे, ओ हवय मोर पास मा। न धरती म हे कोनो। तो बहुत लइका मन गात हें, बहुत झन के मैं रील में भी देखथों, कई झन सम्मानपूर्वक देथे, नाम देथे ना, कई झन नाम भी नहीं दे, सोनू निगम लिख देथे। तो कई बार लगथे कि यार, इतना बढ़िया गाना जो बहुत ज़्यादा चलथे, मैं लिखे हूँ और मैं संगीत करे हूँ, तो लगथे कि कोई जी, मैं यही विषय पे आना चाहत हूँ सर। अब बड़े बड़े स्टेज में जैसे जेन गाना हिट है, हाँ। बड़े बड़े गायक कलाकार मन के गाना हिट है, तो अभी के जैसे कलाकार मन हा गाना गाथे स्टेज में, तो कहीं ना कहीं नाम लेना चाहिए, वो ओखर क्रेडिट देना चाहिए। बिल्कुल देना चाहिए। मैं तो खुल के कहथूँ भाई, अभी भी आप देखो, कई से कलाकार के नाम धरे हो, और नाम लेहे मा आदमी ला लगथे कि ओकर नाम कम हो जाए। नहीं, आप अगर काकरो नाम लेथो ना, तो आपके नाम ज्यादा होथे, लोग मन में सम्मान बढ़ जाथे, लोग मन के प्यार बढ़ जाथे कि यार देख, ये अपन के बारे में तो बोलत हे। जैसे आप भगवान ला कहियो, "हे भगवान, मोला सुखी बना दे।" आप भगवान ले का मांगे हो? 1 रुपया। ओही ला अगर आप कहियो, "हे भगवान, पूरा संसार ला सुखी बना दे," तो आप तो सुखी बने हो, लेकिन आप पाए कतक? 1 रुपया के जगह खरबों अरबों रुपये पाए। बिल्कुल। तो जब हम अपन तारीफ करथन ना, आजकल बहुत सारा आथे यूट्यूब में, खुदे खुद तारीफ कर, तो आप 1 रुपया पात हो, लेकिन जब आप सबके तारीफ करत हो ना, तो खरबों रुपया पात हो। बिल्कुल। ऐसे होना चाहिए और नाम लेना चाहिए भाई, क्रेडिट देना चाहिए, ताकि वो ओमन ला भी अच्छा लगे, अगर कहीं भी कभी भी वीडियो देखे तो। बिल्कुल देना चाहिए। जी सर, अपन बॉलीवुड सिंगर मन ला गाना गवाए हो, बहुत झन, जे उदित नारायण, सोनू निगम और अनुराधा, कुमार सानू मन ला। जी, नितिन मुकेश जी, मोहम्मद अजीज मोहम्मद अजीज मन ला। तो ओमन के पास जाके आप मन ला गवाना कतेक कठिन रहिस आप मन के लिए? अब शुरू में तो बड़ा अजीब सा लगे कि भाई कैसे करहूँ क्या, लेकिन धीरे धीरे एक हो जाता। पहली बार जब सोनू निगम ला गवाए रहे हों, तो मोला याद है, सोनू निगम जी ला बुलाए रहे हों, आए रहिन हो, और सोनाली वाजपेयी आए रहिन और साधना सरगम आए रहिन, और सोनू निगम जी के साथ में श्रेया घोषाल जी भी आए रहिन। मोला याद है। तो आप नया स्ट्रगल करत रहिन हो। जी, जी। तो आप अतना अच्छा गाना गात रहे हो, आप मन के गाना सुपर हिट होवत रहिस, ओकर बावजूद भी ओमन ला का कारण से इसे गवाए ल पड़ गे? कारण वही है ना कि भाई, अब ओमन नेशनल वे में है, हमला अगर कोई चीज ऊपर पहुंचाना है, पॉपुलर करना है, तो नेशनल कलाकार ला लिहो। नेशनल कलाकार गाही तो एक तो पहले का हमला डर रहे कि यार बॉम्बे कलाकार है और ओमन के सामने हम कैसे गाबो। आज हम वो डर ले दूर हो गए हन। ओमन गाथें त हम भी गाथन, ठीक है, ओमन 20 गाथें, हम 18 गाथन, 17 गाथन, 15 गाथन, 21 नहीं गान, लेकिन हम गाथन। पहले डरान, हमला लगे, "अरे, इतना बड़े गायक।" जी, जी। तो वो जो भावना रहिस ना, हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के जो भावना रहिस, वो जो कॉम्प्लेक्स रहिस, ओला वो बड़े गायक मन के गवाए ले वो भावना थोकन ताकत मिलिस ओला। अब आप मन कभू ट्राई करे हे बॉलीवुड गाना के? मैं अब पता है ना, जब एती चेतकी व्यस्त हों, अभी तो बहुत सारे छत्तीसगढ़ी फिल्म बर भी बोलते हैं। जी, जी। अभी ये 5 दिन में दू ठो फिल्म पर गाए हों और बहुत सारे प्रोड्यूसर डायरेक्टर कहिथे, लेकिन उतना समय, अब एती कितना हो जात है, मोर तो समय नहीं होत है। पान वाला बाबू घलोक बहुत चलिस सर। बहुत पान खवाए हो आप ना। पान वाला बाबू भी हमर उड़ीसा से प्रेरित है, वही संबलपुरी गाना से प्रेरित है और बहुत आशीर्वाद मिलिस, बहुत प्यार मिलिस। मैं हमर संबलपुर के भाई मन ला भी हृदय से धन्यवाद व्यक्त करत हूँ। चंदवा बैगा के का कहानी रहिस सर? चंदवा बैगा जांजगीर के एक सचमुच बैगा रहिन, पुरातन बैगा रहिन और अभी नहीं है? हाँ, अभी नहीं है। हाँ। उनका मूर्ति है, मंदिर भी वहाँ और हमर दोस्त रहिन, हैं अभी, भाई कुश शर्मा जी, वो लिखे रहिन तो ओला गाए रहे हों मैं। Super duper hit. हाँ, हाँ, हाँ। दो लाइन सर। हे चंदवा बैगा जांजगीर के चंदवा बैगा गा, नीम के सांटी मार के बैगा भूत भगावे गा। हे धूप देखावे लींबू काटे चंदवा बैगा गा, दे सड़ासड़, हे दे सड़ासड़, दे सड़ासड़ मारे बैगा गा, नीम के सांटी मार के बैगा भूत भगावे गा। तो सर, अइसन टाइप के आप मन ह गाना गाथव तो कहीं ना कहीं आपो मन ला कुछ ऐसे तांत्रिक वांत्रिक हे करके कहीं बोलत होही, फोन उन आत होही। ए भाई, मैं हाथ जोड़त हूँ आपके, मैं कुछ नहीं जानूँ। मैं हाथ जोड़त हूँ, मैं ना तांत्रिक हूँ, ना मांत्रिक हूँ, मैं बहुत छोटे से कलाकार हूँ और अपन यही कला जीवन में ही हूँ। और ये भूल से भी मोला कोई इतना बड़े आदमी मत समझे। मैं कभू तो ऐसे होय होही एक आध बार सर? बहुत बार पूछते हैं, बहुत जगह ऐसे कुछ बोल दे हों तो लग भी गिस हे तो आदमी मन सोचते हैं बहुत जानते हैं, लेकिन ऐसा कुछ नहीं, ऐसे बिल्कुल भी नहीं है। सर, आप मन के ये वाला गाना भी बहुत चलिस, कोरी कोरी नरियर। हाँ। बहुत ज्यादा चलिस हो, आज भी नवरात्रि में तो गूंजथे निश्चित रूप से। तो ओला भी थोड़ा दू लाइन सुनाते हो, कहा वही कोरी कोरी ला भी वही हमर केरी केरी सुना दुबो करके, वही हमर सरोज नंदा जी दोस्त रहिन, वो टाइम ओकर कना जात रहे मैं, तो वही टाइम बनाए रहे। हे कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई ओ लारी लारी चुनरी ओढ़े। केरा गाँव मा अकोला छाँव मा, केरा गाँव मा अकोला छाँव मा, दाई बिराजे हे द्वारी खोले, हे कोरी कोरी नरियर चढ़े। बहुत सुघर सर, आप मन ला बहुत गाना गवात हन सर, माफ करो। नहीं, नहीं, अरे माफी कैसे बात? चाहत हूँ सर। अरे, अगर नहीं गवात रहता ना, तो शायद दिलीप षड़ंगी खोजत रहितिस, काबर नहीं गवात हे कहिके। तेकर बर कभी घमंड नहीं करना चाहिए, एटीट्यूड नहीं करना चाहिए, कभी नहीं करना चाहिए। आप जो सम्मान देवत हो, आप ज्यादा सम्मान के पात्र हो। नहीं सर, ये तो आप मन इतना बोला तो आप मन के ये बड़प्पन है सर। आप मन अपन सामने में बैठा रहे हो, अपन बाजू में बैठा रहे हो, नहीं, नहीं, आप धन्यवाद है। मैं जितना धन्यवाद बोलूँ कम है सर। आप मन के जैसे स्टेज कार्यक्रम के जैसे बात करबो सर, शुरुआती दौर के, तो वो दौरान कैसन टाइप के जो है कार्यक्रम चले, जैसे आप मन ह, मतलब ऑर्केस्ट्रा में जात रहे हो, ओकर बाद आप मन गाना हिट होए बर धरिस हे। हाँ, हाँ। तो अउ जैसे जात रहे हो हिट होए के बाद, तो जनता जनार्दन मन के कैसे टाइप के वहाँ मया दुलार मिले, गाँव गाँव में जाओ, और गाँव में जब लोगन मन कार्यक्रम देखे ला आए, तो कैसन बैला गाड़ी में भी वो समय आत रहिस हे? हाँ, हाँ। बैला गाड़ी में आए, ट्रैक्टर में आए, आज जैसे ट्रक में आते हैं, मोटरसाइकिल में आते हैं, वैसे हर जगह हर प्रकार के साधन से आए और ऑर्केस्ट्रा में तो आए ही। ओकर बाद जब गाना हिट हो गए तो ऑर्केस्ट्रा के बीच में सब गाना मन लगवाना चालू करें। तेकर बाद बहुत सारा गाना हिट हो गए, तो ऑर्केस्ट्रा गाना नहीं होए। कभी कभी कोई कोई जगह में जो पुराना रहते हैं लोग बाग, हमर दोस्त भाई मन, ओमन कहि देते हैं कि भैया मुकेश जी का आप गाते थे तो गा दो, तो गा देता हूँ, ऐसा रहते हैं। तो उस समय आप मन काखर कार्यक्रम ला देखे बर जात रहे हो, आप मन तो करत रहे हो, जब शुरुआत नहीं हो रहिस आप मन के, तो आप मन काखर ला देखे जात रहे? मैं रायपुर संगीत समिति ला देखा जात रहे, बहुत प्रभावित रहे। भले आप कोई माने नहीं माने, मैं मेलोडी मेकर्स, योगेश ठक्कर ऑर्केस्ट्रा, कादर ऑर्केस्ट्रा, सब ला देखे हूँ, सबके संग भिलाई स्टेज में सबके संग बहुत कार्यक्रम करे भी हूँ, लेकिन रायपुर संगीत समिति हमारे छत्तीसगढ़ के, जय जोहार, वाह वाह, कोई जवाब नहीं ओकर भाई, कोई जवाब नहीं। क्या बात है सर। और वहीं ले प्रभावित। तो छत्तीसगढ़ ला, जो छत्तीसगढ़ के ऑर्केस्ट्रा रहिस, रायपुर संगीत समिति कहे ले ताकत मिल जाए। वो वाला गाना के मोर सुरता आथे सर, तोर नथनी के मोती। बहुत आज भी चलत रहिथे वो गाना सर। अभी ओकर शूटिंग करिन हमर लइका मन। हे तोरे नथनी के मोती रे, मारे टूरा मन ला गोटी रे। हो जोन डहर तैं रेंगथस, पारे साए साए सीटी रे। बहुत सुघर सर। बहुत अकन ऐसे गाना होथे ला तो सर भुला जात हो घलोक आप मन ह गायक समय। हाँ, स्टेज में रखे रहे, अब लगभग 1400-1500 गाना हो गिस हे, तो कतक याद रखे हो, है ना? सबो प्रकार मिला के 1400-1500। हाँ, हो गए, हो गए। छत्तीसगढ़ी, नहीं, मैं छत्तीसगढ़ी गाए, हिंदी। मारवाड़ी गाए, हिंदी गाए, ओड़िया गाए, संबलपुरी गाए, इतना लैंग्वेज, पांच लैंग्वेज मतलब गाए हूँ मैं। तो सब गाना याद कहाँ, कितना याद रखे हो आप? हिंदी में आप मन के भी बहुत अकन गाना है, और साईं भजन वाला बात करो तो बहुत चलथे सर। हाँ, वो मैं, वो गाना में एक मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, खिचड़ी खिला दे, खिचड़ी खिला दे, हाँ, बहुत, बहुत ज्यादा। सर पे सदा तेरा हाथ ला लिखे रहे संजय नरडे जी। और खिचड़ी खिला दे ला मैं लिखे रहे हूँ। जी, जी। जब लिखथव आप मन ह, तो कई ऐसे गाना होही तेन ह तो पाँचे मिनट में घलोक लिखा जात होही, कई ऐसे गाना है तो कई दिन लग जात होही। हाँ, भाई, कई गाना 5 महीना में नहीं बने। अभी जोन एक गाना बनिस हे, ये आप देखे हो, ये ब्यूटी झकास करके गाना अभी ज्यादा पॉपुलर, मोर गाना प्राय जतकी गाना सब 1-1.5 साल बाद हिट होथे। जी। तो ओला मैं लगभग 6 साल पहले लिखे हूँ। अरे बाप रे। और बहुत सिंपल लाइन है, अभी देखिए, नहीं, 6 साल लगे लिखे में, ऐसा लगी। हाँ। लेकिन कई बार ऐसा होता है, दूसरा लाइन के मिले ही नहीं। तो बनथे, बनात रहता हूँ अपन हिसाब से मैं जैसे कर। जी, जी। सर, अपन परिवार के बारे में भी थोड़ा बताते हो, कहते हो कि परिवार में भी कौन कौन रहिथे? बस वही है कि माँ के कृपा है और कि परिवार में दू ठो जुड़वा बेटी हैं, एक बड़े लड़का है। लड़का डेटा साइंटिस्ट है सागर षड़ंगी, और ओकरा फूलमती और भाजी वाली नोनी नयनतारा और फूल गजरा, ऐसे बहुत सारा एमे अभिनय करिस हे। और घर घर दिया घर घर बाती और कोरी कोरी नरियर ला फिर से गाइस हे भी। और लड़की दोनों बिटिया मोर डॉक्टर हैं। छोटे बिटिया जो 5 मिनट छोटे और कलकत्ता रविन्द्रनाथ टैगोर हॉस्पिटल में एमडी, ओकर अउ 2 महीना बचिस हे, एमडी है। और बड़े बिटिया 5 मिनट बड़ी, ये नागपुर मेडिकल कॉलेज में आई स्पेशलिस्ट में, आई और कहिथे न ओला, ऑप्थेल, ऑप्थेल में वो एमएस, ओकरो भी 2-3 महीना बचिस हे। जी, जी। तो दो बेटी, एक बेटा और आप दोनों झन। हाँ। तो अभी रायपुर में, मतलब? यही रायपुर सरोना। और भाई बहन के बात करबो तो कई झन हो सर? भाई मोर चार भाई हन हमन और बहनी दू ठी। तो ओमन अभी वर्तमान में ऐसे कला संगीत से जुड़े हुए हैं कि नहीं? नहीं, वो जानते हैं सब, लेकिन जुड़े मैं ज़्यादा हूँ। जी, जी। चलो, बढ़िया है सर। एक ठन अउ गाना के मोला सुरता आथे, फूल गजरा गजरा। डीजे मन में बहुत बजथे आज भी। हाँ। हे फूल गजरा, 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 मैं तोर बेनी के मैं फूल गजरा। हे तोर चेहरा, चेहरा, चेहरा ला मैं गुनत रहिथों तोर चेहरा। हे फूल गजरा, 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 मैं तोर बेनी के मैं फूल गजरा। फूलमती वाला सर। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। बहुत सुघर सर, बहुत सुघर, बहुत अकन गाना घलो गवात रहे सर। और आप मन के मुंह घलो सुखात होही, पानी घलो नहीं पिया तो लगातार सरलग इंटरव्यू चलत हे। हाँ, वैसे सुने भी हों कि मोर मितान के भाई मन अच्छा अच्छा ला पानी पिया देथे। नहीं सर, ऐसे नहीं, नहीं सर, बिल्कुल। हाँ, नहीं, मोर मितान के भाई मन ला और कम जतकी भी आपके सदस्य हैं, सब ला मोर हृदय से प्रणाम है। सर, एक आध बार हमर मोर मितान ला देखे रहे हो कि नहीं सर? मैं देखे रहे हूँ एक बार, मैं अब पूरा तो नहीं देखे हूँ, लेकिन चैनल ला जानता हूँ। हाँ, अच्छी तरह। और मैं दो तीन ठो आपके देखे हूँ और थोड़ा थोड़ा देख के जी। एक आध मैं कमेंट्स भी करे हूँ शायद मैं, जी। आप देखे हो ध्यान से तो। सर, आप मन के थोड़ा बचपन में जाथन का, बचपन आप मन के कैसन टाइप के बीते? खेल कूद और जो है आप मन के जो एक्टिविटी रहिस हे, तो थोड़ा चंचलता रहिस हे आप मन के बचपन कि शांत स्वभाव के, थोड़ा ओला बताते हो कहत रहे सर। बचपन में मैं थोड़कन शांत स्वभाव के रहे हैं और मोला बहुत मार पड़त रहिस, लाइक, माने मोर दोस्त मन चार बार तो मोर मुड़ी फोड़िस हे। हमर अरे। रवि करके एक भाई रहिस, चार दो दोस्त सही रहिस, हाँ। अभी गुजर गिन, कुछ दिन होत हे, रवि षड़ंगी। तो चार बार, तो चार बार मुड़ी फोड़िस हे। हाँ। लेकिन वो टाइम के बाद देखो, चार बार मुड़ी फोड़े के बाद भी कभी भी हमन के माँ बाप, उनकर माँ बाप में झगड़ा नहीं होइस हे। अच्छा। आज तो काकरो लइका ला छू दो, तो कितना बड़े प्रॉब्लम हो जाथे। तो वो मुड़ी फोड़िस नहीं, माने ऐसे उठा के खेलत हन, कूदत हन, ओकर हाथ से फिसल के गिर गया, मुड़ी फूट गइस। कभी भी हमर माँ बाप के ओकर माँ बाप के बीच में झगड़ा नहीं होइस। ये जो पुराना पुराना जो बिल्कुल। बात रहिस, ये आज खतम हो जात हे। आजकल हमन सही में देखथन सर, कहीं कुछ हो जाथे त अब लइका लोग के लड़ाई में माँ बाप भिड़ जाथे। ये पूरा सोचना चाहिए। आपस में खेलत कूदत रहिन, फाट गिस, लग गिस, चार बार मुड़ी फूटिस हे मोर। कभी माँ बाप हमन लड़े नहीं गिन कि बोले नहीं गिन, हमला ही डांटिन, ठीक से रहो, ठीक से ये करो। और तेकर परिणाम शायद आज हे कि भगवान समझदारी दिस हे। सर, थोड़ा शिक्षा और स्वास्थ्य के विषय में भी आप मन अपन विचार थोड़ा रखते हो का, कहत रहे मैं, काबर कि आप मन शिक्षा से भी काफ़ी समय से जो है जुड़े रहे हो, पढ़ात रहे हो आप मन ह स्कूल मन में, और स्वास्थ्य के क्षेत्र में आप मन के बेटी मन हवे। स्वास्थ्य संबंधी है कि अगर मैं जैसे करथों वैसे आप करो, मन में खाली काकरो प्रति अच्छा विचार लानो और खुश रहे कोशिश करो, कभू कोशिश करो काकरो बुराई मत करो। एकर पर मैं एक चार लाइन लिखे रहें, अवगुण गुणत फिरत सब सद्गुण धरे न कोय, जो पर के सद्गुण धरे तासे गुणी न कोय। तो हर इंसान में अच्छाई बुराई सब रहिथे। आप अच्छा अच्छा ला ले जइहो तो आपके भीतर में सब अच्छाई समा जाथे, बुरा ला नेग्लेक्ट करो, हर इंसान में रहिथे। तो मोर कहे के आशय वही है कि शिक्षित तो होना चाहिए। और जिन नवा भाई बहनी मन, जिन मन गात हैं, बजात हैं, मन ला अपन परिवार के ऊपर ध्यान देना चाहिए पढ़ाई लिखाई में, काबर कि पढ़ाई लिखाई से चतुराई आथे। आज दिलीप षड़ंगी अगर ऐसे ही गोठियात हे, तो पढ़ाई लिखाई करने चतुराई है मोर। और स्वीकारोक्ति होना चाहिए कि मोर से भी भूल होइस हे, या मैं फलाना गाना ले ले हूँ, या मैं फलाना जगह ले प्रेरित हूँ, ऐसा बोले हो तो आप ला लोग सम्मान करही। जी। ये मोर और शिक्षा के संबंध, स्वास्थ्य दोनों तो होगी, स्वास्थ्य और शिक्षा दोनों बता दें आप ला। जी, जी। सर, मैं कहत रहे हूँ, जाए के बेरा होवत हे, तो जाए के बेरा में हमर चैनल के देखइया संगवारी मन ला और युवा पीढ़ी जो अभी गीत संगीत के क्षेत्र में आना चाहत होही या फिर गावत बजात होही या एक्टिंग करत होही, ओ मन ला का संदेश देना चाहो? आप मन वरिष्ठ कलाकार हो। अब मोर तो एक ही सिद्धांत है, विनम्रता, सरलता, सादगी, ये आप ला आगू बढ़ाही। और हमेशा विनम्र होना चाहिए और एटीट्यूड नहीं होना चाहिए। अगर आप आए हो तो ये मोर बर सौभाग्य की बात होना चाहिए। ये भावना जब आथे आदमी के, तो आगू बढ़त जाथे। अतेक साल से आप मन ह गीत संगीत से जुड़े हुए हो। सम्मान के बात करबो तो का ऐसे आप मन ला बड़का सम्मान प्राप्त हो है और का उम्मीद रखथो आप मन ह? काबर कि आप मन इतना साल से गात हो तो कहीं ना कहीं हकदार हो आप मन ह बड़े ऐसे सम्मान के। मोला तो ऐसे लगथे कि आप मन ला पद्मश्री मिलना चाहिए। अरे, काबर कि नहीं, नहीं, बिल्कुल आप मन के अतेक अतेक दो संदेशनात्मक गाना है जो आप मन संदेश देथो, भाईचारा है, राष्ट्रभक्ति के दिखाथो आप मन के गीत में, तो कहीं ना कहीं मान सम्मान के ओर भी हमन ह जाना चाहबो, तो आप मन कैसे देखथो एला? जब वो नहीं मिले ना, तो ये बात ला सोच लेता हूँ, लक्ष्मण मस्तूरिया ला अगर नहीं मिलिस हे, तो दिलीप षड़ंगी के का औकात है। तो जब भी दुखी होता हूँ, मैं ऐसे सोचता हूँ, कभी लक्ष्मण भैया सही विद्वान छत्तीसगढ़ी गीत मा मोला तो नहीं लगे कोई। तो जब लक्ष्मण भैया ला नहीं मिलिस, तो हमला भी नहीं मिलिस हे। और जोन दिन, सुनो, जोन दिन हम योग्य होबो ना, अपने आप मिली। और वैसे भी जनता जनार्दन की इतना ज़्यादा प्यार, इतना ज़्यादा सम्मान मोला मिलथे कि मैं तो दर्पण ला देख के पूछता हूँ कि काबर ऐसे मिलत हे कह के। तो मोला वो प्यार और आशीर्वाद मोर दिल ला गदगद कर देथे, मैं वही मा मगन हूँ। जी, जी। जाए के समय आप मन के विदाई गीत से हमन ह आखिरी करतेन, कहातेन आप मन ह स्टेज में भी ये गाना से आखिरी करथव, तो हमर चैनल में, हमर कार्यक्रम में घलो के आखिरी करथन कहातेन। हाँ, ये धुन ला घर घर दिया ले कर रहे हूँ मैं। हाँ। हे जावत हों मैं जावत हों जी, आपन ठउर ला, आए रहे हों भैया तुम्हर गाँव ला। ए दीदी छुए बर तुही मन के पाँव ला, हे भूल चूक कुछु होही, छिमा कर दिहो जी, झिन भुलाहा भैया मोरे नाव ला। ए दीदी आए रहेंव छुए बर पाँव ला। तो आपके माध्यम से, मोर मितान के माध्यम से छत्तीसगढ़ के जतकी मितान भाई हैं और बहनी हैं, सबके चरण छुए बर मैं आपके मंच में आए रहेंव और मोला ये सौभाग्य प्रदान करिस यूट्यूब चैनल मोर मितान, मैं हृदय से आभार व्यक्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर। और हमर से कुछ भूल चूक होए तेला तो हम माफी चाहत हन सर, गलती ल माफी दो, छोटे लइका जान के। तो संगवारी हो, एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन। और कैसे लगिस ये इंटरव्यू, गोठ बात, जरूर कमेंट करके बताओ। और मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।